हमर छत्तीसगढ़ के एक अइसे मनखे, जेन ह स्वाभिमान खातिर मंत्री पद ले इस्तीफा दे दे रिहिन। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाम हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 64 म। अउ संगवारी हो, आज जेकर बारे म हमन गोठ करे बर जावत हन, वो आय हमर छत्तीसगढ़ के महान विभूति बिसाहू दास महंत जी। बिसाहू दास महंत जी के जन्म 1 अप्रैल बछर 1924 के एक किसान परिवार म जांजगीर चांपा के तीर सारा गांव म होय रिहिस। ओकर बाबूजी के नांव रिहिस श्री कुंजराम महंत जी। कुंजराम महंत जी एक अनुशासन प्रिय अउ बिकट मेहनती किसान रिहिस, जेकर प्रभाव ह ओकर लइका बिसाहू दास महंत जी ऊपर घलोक पड़िस। बिसाहू दास महंत जी लइकई म एक मेधावी छात्र रिहिस, जेकर सेती उनला छात्रवृत्ति मिलत रिहिस अउ संगे संग वॉलीबॉल, फुटबॉल, टेनिस बॉल, हॉकी के बहुत बढ़िया खिलाड़ी रिहिस अउ पढ़ई लिखई म घलोक तेज रिहिस। बाद म बिसाहू दास महंत जी के बिहाव जानकी बाई जी संग हो गिस अउ बिहाव के बाद घलोक पढ़ई लिखई ह सरलग चलत रिहिन अउ बछर 1942 म हाई स्कूल के परीक्षा म बढ़िया अंक ले पास होइन। उही बखत भारत छोड़ो आंदोलन के शुरुआत हो गे रिहिस अउ बिसाहू दास महंत जी गांधी जी के विचार ले प्रभावित होके भारत छोड़ो आंदोलन म कूद गे अउ जेकर सेती ओकर छात्रवृत्ति घलोक बंद हो गे। बिसाहू दास महंत जी के पूरा जिनगी संघर्ष के एक मिसाल रिहिस। ओकर आर्थिक समस्या ह ओला आगू बढ़े म नइ रोक सकिस। उन ह लइका मन ला ट्यूशन पढ़ावय अउ ट्यूशन पढ़ावत पढ़ावत अउ नागपुर के मॉरिस कॉलेज ले उच्च शिक्षा प्राप्त करिन। नागपुर के मॉरिस कॉलेज ले उच्च शिक्षा ले के बाद बिसाहू दास महंत जी चांपा के नगर पंचायत विद्यालय म प्रधान अध्यापक के पद म नियुक्त हो गिस। जनसेवा के भावना अउ नेतृत्व क्षमता के सेती उन ह सक्रिय राजनीति म जुड़ गिन अउ बाराद्वार, नवागढ़ अउ चांपा ले चुन के विधानसभा के सदस्य बनिन। ओकर पूरा जिनगी म एको कन अहंकार नाम के कोनो शब्द नइ रिहिस अउ ओकर लोकप्रियता के घलोक सबले बड़े कारण इही रिहिस। बछर 1952 से लेके बछर 1977 तक सरलग छह बार ले उन ह विधानसभा के चुनाव ला जीतिन अउ मध्य प्रदेश के राजनीति म सबले प्रमुख अउ बेदाग छवि वाले राजनेता रिहिन। बिसाहू दास महंत जी अपन राजनीतिक जीवन काल म लोक निर्माण मंत्री, जेल श्रम, आदिम जाति कल्याण, वाणिज्य, उद्योग अउ नैसर्गिक संसाधन मंत्री के रूप म अपन दायित्व ला एकदम बढ़िया ढंग ले निर्वहन करिन। बिसाहू दास महंत जी सही मायने म एक जन नेता रिहिन। उन ह हरिजन, आदिवासी अउ पिछड़ा वर्ग के हित चिंतक के संगे संग छत्तीसगढ़ अंचल के अस्मिता बर लड़इया एक जननायक रिहिन। छत्तीसगढ़ अंचल के सर्वांगीण विकास बर शिक्षा, स्वास्थ्य अउ सिंचाई ला अब्बड़ महत्व दीन। उन ह कैबिनेट मंत्री अउ मध्य प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष पद म रहत रहत कभू आम जनता ले अपन आप ला दुरिहावन नइ दीस। उन ह सबर दिन उकर मन के बीच म रिहिन। आडंबर अउ शोर शराबा ले कोसों दुरिहा रिहिन। बिसाहू दास महंत जी एक किसान परिवार के लइका रिहिस अउ किसान के जीवन स्तर ला उठाए बर सिंचाई के साधन अउ ओकर स्रोत के विकास ला आवश्यक समझत रिहिन। हसदो बांगो बांध के सपना देखइया बिसाहू दास महंत जी रिहिन, जेकर बने के बाद आज जांजगीर चांपा जिला ह देश के सबले जादा सिंचाई वाले जिला म गिनती आथे। आज जांजगीर चांपा जिला के 80% किसानी भुइयां ह सिंचित हवय, जेहा हसदो बांगो बांध के देन आय अउ जेहा बिसाहू दास महंत जी के प्रेरणा अउ परिकल्पना के परिणाम आय। अउ इही बांध के सेती कोरबा ह एशिया महाद्वीप के प्रमुख औद्योगिक केंद्र बन सकिस। ये बिसाहू दास महंत जी के प्रयास के परिणाम आय, जेन ओकर जिला जांजगीर चांपा ला आज कोसा कांसा अउ कंचन नगरी के नांव ले पूरा दुनिया भर म जाने जाथे। बिसाहू दास महंत जी चिंतन मनन करइया अध्ययनशील मनखे रिहिन अउ उंकर सपना रिहिस कि हर गांव में एक पुस्तकालय बने, हर स्कूल म एक पुस्तकालय बने। अउ ओकर प्रयास ले ओकर जन्मभूमि सारा गांव म नवज्योति साहित्य समिति के डहार ले एक ठन पुस्तकालय के स्थापना करे गे रिहिस। बिसाहू दास महंत जी राजनीति ला जाति अउ क्षेत्रीयता के भावना ले हमेशा दूर रखे। उन ह राजनीति ला फकत एक ठन जनसेवा के माध्यम बस मानत रहिन। बिसाहू दास महंत जी धार्मिक प्रवृत्ति के मनखे रहिन। उन ह कबीरपंथी होए के संगे संग हनुमान चालीसा के पाठ घलोक सरलग करत रहिन, अउ जेकर ले उंकर व्यक्तित्व ह समान भाव वाले व्यक्तित्व के रूप म आगू आवत रहिस। अउ इही धार्मिक विचार के सेती महंत जी ला विशिष्ट व्यक्तित्व के रूप म घलोक देखे जाथे। बिसाहू दास महंत जी फकत राजनीतिज्ञ भर नहीं, बल्कि कला अउ साहित्य के पारखी रहिन। उंकर जीवन म जौन अभिव्यक्ति के जो मिठास हवय, ओकर सबले बड़े कारण ये आय कि छत्तीसगढ़ के कला, संस्कृति अउ साहित्य में ओकर गहरा जुड़ाव रहिस। महंत जी कुटीर उद्योग ला सबर दिन प्रोत्साहित करिन। हथकरघा ले बने कोसा के कपड़ा ला अंतर्राष्ट्रीय बाजार तक पहुंचाए म महंत जी के केंद्रीय भूमिका रिहिस अउ हथकरघा उद्योग ले जुड़े बुनकर मन के हितचिंतक रिहिन। उंकर ओजस्वी शैली के सेती उनला संसदीय जगत के पुरोधा माने जाथे अउ सही मायने म छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया भाव के अभिव्यक्ति रिहिन। उन ह बिक्कट सरल, सहज, विनम्र, फेर स्वाभिमानी मनखे रिहिन अउ अपन स्वाभिमान के रक्षा करे बर उन ह एक बार अपन मंत्री पद ले घलोक इस्तीफा दे बर नइ चुकिन। जब ओ बेरा के मध्य प्रदेश के मुख्यमंत्री प्रकाश चंद सेठी जी ह ओकर ले रूठा व्यवहार करिस, तब उन ह कैबिनेट के मंत्री पद ला छोड़ दे रिहिन। बछर 1977 म विधानसभा चुनाव म भारतीय राष्ट्रीय कांग्रेस ला जब भारी पराजय के मुंह देखे बर पड़िस, तब बिसाहू दास महंत जी मूल आधारित राजनीति के भूमिका म सक्रिय रिहिन। राजनीति म रहत-रहत जनसेवा करइया बिसाहू दास महंत जी 23 जुलाई बछर 1978 के देवलोक गमन करिन। उंकर पूरा जिनगी ह हम जम्मो छत्तीसगढ़िया मन बर प्रेरणा स्रोत आय। छत्तीसगढ़ सरकार ह ओकर सुरता म स्वर्गीय बिसाहू दास महंत सर्वश्रेष्ठ बुनकर सम्मान के स्थापना करे हवय, जेकर अंतर्गत हमर राज्य के दो सर्वश्रेष्ठ बुनकर ला 2 लाख रुपया राशि ये सम्मान के रूप म दे जाथे। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के एक महान विभूति के बारे म हमर डहार ले एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जेकर लेख के सेती आज हमन ह ये भाग ला आप जम्मो झन के आगू म लेके आएन। संगवारी हो, आप जम्मो झन मन ला भाग 63 म एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, जेकर हमर करा बिकट अकन ले जवाब आइस फेसबुक के माध्यम से और यूट्यूब के माध्यम से। और लक्की ड्रा म एक ठन नाव निकलिस, अउ वो नाव हे अविनाश निषाद जी के। अविनाश निषाद जी, आप ला बहुत बहुत बधाई। और संगवारी हो, संगे संग हमर आज के सवाल हवय कि स्वर्गीय बिसाहू दास महंत जी के जन्म अउ निधन कब होए रिहिसे? आप मन अपन जवाब ला हमन ला कमेंट के माध्यम ले भेज सकत हव। देखत रहव हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नोहे, हमन अइसने भाग लेके अउ आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।